जय श्री श्याम। सबने हाथ जोड़ के राम राम। और सबका मेरे चैनल पर सबका स्वागत है। और आप सब कैसे हो? उम्मीद करां हां सब बढ़िया होणे चाहिए, भगवान सबने बढ़िया राखे। और ये कमोई आले दिन की वीडियो है, दो दिन हो गए बस दिवाली की सफाई में लाग रहे हां, वीडियो गेरने नहीं पाती। तो या दिखाऊँ हूँ आज कमोई लेण गई थी। पहले लेके धरया नहीं करूँ, दिन के दिन ल्याया करां, मखा ल्यावांगे। और फिर ये कमोई लेण गई, छोटी छोटी भी हैं, बड्डी भी हैं, सारी ढाल की ले रही है या कमोई, बासण। कहण में तो ये कमोई आवैं तो ऊं तो हैंडी होवैं हैं ये। तो इसमें पाणी घाल के अर दिखावै थी, दिखा दिया करै न्यू पाणी घाल के, एक लोटा पाणी घाल देगी तो ये न्यू दी बेरा लाग जा भाई फूट रही सै कि ना फूट रही। तो ये दोनों सही सलामत थी। फिर ये दो कमोई ले आई। और ऊपर एक जोड़ा कर दिया करैं, वो घरां सै। पहल्यां तो एक नाज की भरया करते अर इब एक पाणी की भरया करते। इब आ गया मॉडल जमाना, नाज की छोटी सी ले लें हैं अर बड्डी भर दें हैं पाणी की। फिर ये लेके आ गई थी घरां, फिर बताऊँ थी अक कमोई ले आई हूँ। तो इसी छोटी छोटी भी, बिल्ली बता, छोटी छोटी भी निरी महंगी कमोई आण लाग गी ये। अर गामां में तो भाई कुम्हारां है फर्क सै, नाज ले ज्यां अर ये दे दे हांडी। अर आड़ै शहरां में तो ल्याणी पड़ै, ये ठा के आड़ै धर दी थी, मखा आड़ै आड़ै पाणी की भर ल्यांगे अर अपणे फेर धर ल्यांगे भीतर। फेर पाणी की भर दी, फेर कहाणी लाग गए थे कहण। मानविक बैठा लिया था, न्यून बहू बैठ गई, अंकित भी बैठेगा। एक बार तो पूजा पाठ में अपणे बाळक हों, यो तो अपणे बाळकां का व्रत होवै है। अर पीलिया ओढ़्या करैं इसमें, तो होई माता की लाग गए थे, सासू बहू पूजा करण बैठ गए थे। अर कहाणी सुणा द्यूँ हूँ मैं, बस जिसी आवै उसी ए। मखा इब किसनै बुलावां, हम आप्पे ए कर ल्यां अपणा राम रोळा। तो अपणा जो पूजा पाठ होया करै, वा उस जिस बळ की हो है, अपणे उसी ढाळ कर ली। अर फेर उस दिन, इस दिन लाग्या करै हल्दी का टीका। हल्दी तो सतिये लगाए अर अपणे पोते के टीका लाया जणू हल्दी के, तो भाई सारयां के लाग गई सै, हल्दी का लाग्या करै इस दिन तै। अर यो रोण तै ना रुकै था कती, उस दिन तो बेरा ए ना के हो रह्या था। सोया नहीं, ना यो सोवै, ना यो रुकै, री, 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 री। बाळक का तो इसा ए काम हो है, आसंग कोन्या, बेरा ए ना के बात सै। अर क्यों मौसम बदला है थोड़ा हा, तो पंखा चलाए बिना ये बडले ना मानै, फेर यो जड़ाया मरता होगा, इब के बेरा के बात सै। तो फेर यो मेरा बेटा आ गया था, यो भी तिलक लगाया इसके। मन्नै अपणे बाळकां तै सिखा राखी है ये चीज। तो धोरै बैठ जाया करैं, न्यू आनाकानी कती नहीं करया करैं। होळी पूजण जा जब भी गैल जाया करैं, बासोड़ा पूजण जावां जब भी गैल जां। इब होई माता पै भी धोरै है तो बैठ गया, टीका लगवा लिया। अर फेर इब अपणे तै इब कहाणी सुणाऊंगी, सुणियो तम कहाणी। बस इसी आवै है मन्नै, जिसी आवै उसी सुण लियो। देख, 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 देख। दे दे, अंकित ले ले म्हारी बात को। देखिए, कितने गाड़ी ले आया। ये भाई नै तो लेके गया अंकित, ना तो टिकै नहीं था रोण तो कती भी। अर या माचिस भूल गए हम कित धर दी माचिस, अर वा उड़ै पागी फेर पाछै। बेरा ए ना, सौदा ए धर के भूल ज्याऊँ, कती दिमाग नहीं रह रह्या। हो ज्या है, बेरा ए ना के बात हो रही है, हर चीज धरते गैल भूलां हां। सब की गैल हो रह्या है यो, मेरी गैल नहीं, सबकी गैल। सौदा धरया अर उलट पाई होई, अर जब भूल गए के टोवां थे, बेरा ए ना के टोवां थे, किम्मे भी याद ना रहमता। फेर यू कहाणी सुणा द्यूंगी, सुण के कहाणी। फेर कोई तो कह्या करै तारयां ताहीं का व्रत करया करै, तारे देख के रोटी खा, अर कोई कहाणी सुणते खा लिया करै। तो मेरी सासू और कह्या करती, बस इसमें होळी नै अर होई नै राबड़ी का टेम मुका दे, फेर बेशक खा ले। होळी पूज के अर या कहाणी सुण के तो इसमें रोटी खा लिया करैं। कोई पूरे दिन का रह ले, कोई रह ले। तो फिर जोत सी भी लगा दी थी अपने, धूप अगरबत्ती भी फोटू का आगे, होई माता के। अर फिर ये अपना हाथ में लेके कोई गेहूँ धर ले, कोई जौ, कोई नाज, कुछ भी भाई, कोई चावल धर ले, जिसी श्रद्धा उसी धर ले। होई माता बोल्या करे इसमें। तो सत्या बुआ आ रही थी अपने सासरे ते पीहर। और तो वा होई का व्रत आया तो पहले लिप्या पोत्या करते। तो वो सारी चली गई माटी लेण। भाभी ननद, सारी भाभी वा ननद ने बोली, "चलो मैं भी चलूँ थारी गेल्या माटी लेण।" और तो वो माटी लेण चली गई। तो वो ननद ने बोली, "हम माड़ी सी न्यू हो आवां सां, पहले बाहर दूर होके आया करती।" तो बोली, "हम बाहर हो आवां, तू इतने माटी खोद ले।" तो वो ननद माटी खोदण लाग गई। खोदण लाग गई तो उसको एक स्याऊ माता का बच्चा कट गया। आई स्याऊ माता, इतने भाभी भी आ गई। "ए स्याऊ माता, ये मेरे बच्चे किसने काटे, किसने काटे?" माँ तो बोल्या, "तेरी फूक लूंगी।" वो ननद तो हाथ पां जोड़े भाभी आगे। अक मन्ने तो आगले मार करेंगे, और भाभी कोई सी मेरी फूक, मन्ने कोई सी फूक दे देगा तो मेरी फूक लेवेगी। सारी भाभी नाट गई। एक सब तै छोटी थी, वा ने बोली, "मेरी ले ले।" पहले उसकी कूख ले ली उसने, तो ननद ने, वो भाभी ने। हाँ। तो वा अपने फिर आ गई घरां। तो उसके तो जो बालक बच्चे थे वो सारे खत्म। तो वा तो बेचारी गेर दी बियाबान में, अब तेरा ना कुछ, और तू जा अपने जंगल में रह, और तेरा भी कोई काम नहीं। तो फिर वा बेचारी बियाबान में जंगल में पड़ी, तो वा न्यू सोचे जाती, क्यूकर के करूं, के करूं। फिर किसे ने बताई कि गां है जंगल में, और उसकी तू सेवा कर। वो गां का नाम था सुरई गां। तो वा सुरई की तू सेवा कर, वा तेरी कूख दिवावेगी। तो वा फिर सुरई की सेवा करे, तो वा लंगड़ी लुली गां थी। अच्छा। तो वा गां तो न्यू न्यू चरण पीण चली जा, फिर वा उसका वो ठाण सामने आवे, उस खातर पानी धरे आवे। तो उस सुरई गां ने तीन चार दिन हो गए देखते, भाई मेरी टूटी फूटी सूं मैं, मेरी जरूरत किसने पड़गी बूढ़ी की। तो फिर न्यू बोली, आज मैं लुक के देखूंगी। तो उसने लुक के देखा तो वा राजा की बहू, छोरा की बहू, सामण लाग रही, ठाण सामण लाग रही, पानी भर के धरण लागी, तो वा आई, आई। तन्ने मेरी के जरूरत पड़गी? अक न्यू न्यू जो तेरी बाहण सै ना स्याऊ माता, उसने मेरी कूख ले ली। अर तू मेरी कूख दिवा दे। आए बोल्या, वा तो मेरी बाहण सै, अर इसी कसूती ऊत सै, वा तो तन्ने क्यूकर देवेगी? मैं अपने बाहण के ना तेरे ने बोली, मन्ने नहीं बेरा, वचन भर ले, अर तू कूख दिवा दे। अर तो चली गई वा अपनी बाहण के लेके उसने। तो स्याऊ माता तो न्यू बोली, भाई थारी मौसी आ गई, पीढ़ा घालो, बैठाओ इसने, इसकी आर टहर करो। वा सुरई गां ने बोली, जब बैठूंगी, जब वचन भरेगी। अर तो न्यू बोली, एक वचन, दो वचन, उसने भर लिए वचन। तो न्यू बोली, या वा राजा के छोरे की बहू सै, तू इसकी कूख ली थी तो ननद के बदले, तो इसकी कूख दे दे। आए तन्ने बाहण के बालक तो इसे लागे, या राजा की बहू इसी लागी तन्ने। तन्ने ना बेबे, तन्ने भर लिए वचन। अरे दे दे तू कूख। तो उसकी कूख दे दे सै उसते, अर तो फिर उसके सब कति उसने इसा आशीर्वाद दे दे है। कति सब क्यां के ठाठम ठाठ। फिर अगली सात्यम आई, तो उसकी सासू ने बोली, जाए बांदी उसने दिया, कागुडानी ने यो खाना पीना झूठा कूठा खा लेगी। तो वा बांदी तो गई, उसका तो पोता बहू सबके मनु पालना झूलन लाग रे, कढ़ाई चढ़ रही, तो वा आके बोली, बोला, तू के कहवे थी? उसका तो सबके मनु ठाठम ठाठ। तो फिर वा सासू उसके धोरे गई, तो उसने फिर सासू उसके पा लेवे, बहू उसके पा ले। न्यू बोली, बेटी, मन्ने बेरा ना था, तू इतनी सतकी सै। अरे मन्ने माफ कर दे। तो या और बात थी। बाबली। जय होई माता जी। वाह, गणेश बाबा की। देख लो, जो जी सही लगा अपने। एक विनायक बाबा आया गली में, वो चिमटी में दूध ले रहा, चूटी में चावल ले रहा, कोई खीर रांध लियो, कोई खीर रांध लियो। तो एक सूधी सी लुगाई थी, वा न्यू बोली, "आजा बाबा, मैं बनाऊंगी, मैं बना लूंगी, मेरे लिया।" तो न्यू बोल्या, "बुढ़िया लिया, कढ़ाई लिया अर डेगचा लिया। बड्डा जो तेरा सै वो।" उसने तो गेरा चमची में, पतीला में दूध, अर वो तो भर गया ठाडा। अर चावलां का भी भर गया, अर बना दी खीर, बणगी, धर दिया उसने तो चूल्हा पे हारे में के मैं। अर खूब डेगचा भर गया। फिर बाबा ने बोल्या कि अपना सारा परिवार ने न्यूत आ। अर इतना मैं जंगल पाणी हो आऊं सूं। फिर वो बाबा तो अपना कित का था, वो तो बुढ़िया ने देखा था या किसी बुढ़िया है, ईमानदार है, के है। तो वो तो बाहर किवाड़ के पाछे लुक गया। बालक ने बोले, "दादी, खीर घाल दे, खीर घाल दे।" बोल्या, "ना भाई, पहले बाबा आवेगा और उसपे भोग लगाऊंगी, जब तमने दूंगी, देख इतना नहीं।" बाबा ने देख ली भाई, बुढ़िया है कति ईमानदार, बढ़िया लुगाई। फिर उसने आया बाबा, "बाबा, भोग लगा ले।" बाबा ने पहले भोग लगाया और फिर अपना सारा परिवार तो बुढ़िया ने जमाया। फिर तड़के बाबा जाण लाग गया। भाई खा पी ली। तो बुढ़िया का तो बाबा कति कर गया सब क्याहें की मौज। अर तो वो बाबा ने बोल्या, "बुढ़िया, मैं कित जंगल बैठूं?" वा न्यू बोली, "बाबा, मेरा सिर माथा है।" न्यू बोली वा, फिर उसने तो सारे ऊणे कूणे, सारे हीरे जवाहरात अर सब कुछ उसका तो जगमग हो गया। और एक पड़ोसन बुढ़िया थी, वा थी कति चाली, वा न्यू बोली, "के बाबा की खीर मैं बनाऊंगी, इसकी ढाल मैं भी अपना धन करूंगी।" तो अगले बार तो सातम ने फेर आया बाबा। अर कोई खीर बना ल्यो, खीर बना ल्यो। सूधी का तो नंबर किताब था, उसने तो भाज के लग के, "आजा बाबा, मैं बनाऊंगी।" तो उसने भी बोल्या, "लिया तो डेगचा अर पतीला अर धर दे अपने चूल्हे।" तो वा ले आई, उसका भी भर गया वो पतीला दूध का, एक चम्मच दूध में इतनी बरकत होगी। न्यू बोल्या, वो भी फिर वाए बात उसने तो। अक जा, न्यूत आ अपने परिवार ने, अर मैं इतने घूम फिर आऊं सूं। तो वा तो फिर उसके तो पोता पोती, वो तो लुक के देखण लाग गया, वा पोता पोती उसके भी मांगण लाग गए कि दादी ले खीर घाल, खीर घाल, हम खावांगे, भूख लाग गई। दादी ने बोली, "ल्यो खा ल्यो, लाग रहा सै उसका भोग। पाछे खा लेगा वो।" तो उसने देख लिया वो तेरी के। फिर उसने तो आया वो, बोले, "आजा बाबा, भोग लगा ले।" बोल्या, "ना माई, भोग तो तने लगा लिया।" तो फिर वो दूसरे दिन अपने चालण लाग गया, फिर वो ही बोल्या, "भाई माई, मैं जंगल कित बैठूं?" अक बैठ ले ओळे कोळे, के मेरे सिर पे बैठेगा। ए ले तड़के दिन लिकड़्या, तो बुढ़िया ने तो खोले किवाड़, न्यू सोची तेरा धन धन पावेगा। पाया तो सारे नरक है नरक। अर तो ईमानदार रहना चाहिए आदमी ने, बेईमाना कति नहीं करना चाहिए। ईमानदारी का फल मीठा हुआ है। अर अपना सुख शांति तै परमात्मा सबने बढ़िया तरियां राखिए। हम तो सादे भोले हाँ, हमने तो इसी आवे है। ठीक है जी, चला। हाथ ला जी।